तोर मया म वो का जादू हे, तोर मया म वो का जादू हे। मोहनी हे तोर मया, मोहनी हे तोर मया, बोली हे किसमिस काजू हे। तोर मया म गा का जादू हे, तोर मया म रे का जादू हे। जब ले देखे हंव तोला रे बइहा, होगे हंव मैं दीवानी रे। अइसे का? जब ले देखे हंव तोला गा बइहा, होगे हंव मैं दीवानी रे। ए मया तैं मन भर के गा, अर्पण हे मोर जवानी रे। कर ले मया तैं मन भर के गा, अर्पण हे मोर जवानी रे। तोर मया म वो का जादू हे। अच्छा। तोर मया म वो का जादू हे। तैं तो हवस सहरिया वो गोरी, मैं तो हवंव गंवइहा। तैं तो हवस सहरिया वो गोरी, मैं हवंव निचट गंवइहा। अइसे मया के जादू चलाए, भुला डारेंव मैं ह दुनिया वो। अइसे मया के जादू चलाए, भुला डारेंव मैं ह। तोर मया म वो का जादू हे, तोर मया म वो का जादू हे। मोहनी हे तोर मया, मोहनी हे तोर मया, बोली हे किसमिस काजू हे। तोर मया म गा का जादू हे, तोर मया म वो का जादू हे, तोर मया म वो का जादू हे, तोर मया म वो का जादू हे। चार्मी यादव। चार्मी यादव। ये दुर्गा। हाँ जी। सुन ना। हाँ। तो सच में मैं तोला पसंद आ गे हंव ना? पसंद आ गे हस। अब पसंद भी कर डारे हंव। सुन ना, तैं बाबूजी के साथ में बातचीत कर ले, तहन हो जाही सब चीज, हाँ? अच्छा, ठीक हे। ले मैं जात हंव। हाँ, ठीक। ए सियनहा, सुन ना सियनहा। कइसे? ये दे, हाँ। मैं तो लड़की सन बातचीत कर डारे हंव। अच्छा। मन पसंद आ गे हे। हाँ। अब लेन देन के बात ला कर लेथन। हाँ, लेन देन के बात ला कर लेथन। हाँ, हाँ। ये दे मैं बइठ। ले, ठीक हे। बइठ, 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 बइठ। अइसे। हाँ। ले बताओ। लेकिन एक बात हे। का बात हे? तुमन का सगा हो? हमन साहू अन। अच्छा। ए, डोकरा। ओए? ये मन साहू कथे वो। तुमन साहू हो? हाँ। ए, हमें हा तो तेलीन ओ। ले। अब मैं तो घानी वाला हूँ। वाह। साहू तेली उच ल कथे गा, एके सगा ए। अरे। तब? एके सगा ए? तब जी। अउ तुंहर गोत का ए? हमर गोत? हाँ। हमर गोत्र तो बोकरा ए। ये। ये, तुंहर हा बोकरा ए गा? हाँ। अउ मोर हा तो बरही ए। बनही, बनही, बन गे, बन गे, बन गे। अलग-अलग गोत्र हो गे। हो गे, हो गे, हो गे। बन जाही, बन जाही तब। अच्छा, त एक बात हे सगा। हाँ। तुंहर जमीन जायदाद कतका कन हे? जमीन जायदाद ला पूछे ना सियान। हाँ। मैं अइसे तो झूठ नइ बोलों। हाँ, हाँ, हाँ। आज तक नइ बोले हंव, आज भी झूठ नइ बोलों मैं। हाँ। सच्चाई ल बतात हंव मैं, हाँ। हाँ। अइसे खाए पिए पुरता हो जाथे सियान। अच्छा। हाँ, 40-45 डिसमिल होही नहीं। कतका हे? 40-45 डिसमिल अइसे। उठ। काय होगे? उठ, उठ। कइसे? तुंहर जमीन 40-45 डिसमिल हे, हैं? हाँ, हाँ। 40-45 डिसमिल जमीन में हमर तो चूल्हा गड़े हे। वाह। नहीं वो। अरे, 40। चाहा, पानी, वहाँ बइठारा। जो तो कहा जाती, घुच उतर, उतर। ते हा सगा मांगे बर नहीं आए, सगा। कइसे? ते इहाँ बेइज्जती करे बर आए हस, हैं? अते रात हो, मोर करा 40 डिसमिल जमीन हावे, अब अतका बड़ गौंटिया घर में कइसे जांव, कइसे उखर का बइठों, दन दन ले अइसे बइठे, अब मोर घर 40 डिसमिल हे। हाँ। जानी बानी बड़े जान गौंटिया के से। ए दे सियान, अब ए दे सियानिन, आजकल अमीर गरीब ला नहीं देखे, सगा घर सगा जाथे, हैं? अब तुमन ला नीच देना होही तो ओतका बेइज्जती मत करो भाई। ए सगा। काय हो गे? ए कौशला रे। डोकरा, डोकरा, ओए? एकर हिम्मत कइसे होइस? कइसे होइस? हाय, ते हरे बाबू, तोला कहीं एको दांव लागथे, 3 एकड़ में मोर लुगरा मन सुखाथे रे। बाप रे। आधा एकड़ में मोर सेफ्टी घर हावे। हावे। हाँ। मोर सोझे धोती हा 18.5 एकड़ में सुखाथे। हाँ। वहाँ छोकरी अतका जमीन हे। हाँ। जमीन हे। जतका दिखाथे। एक सरौत भर हा हमरे। हमरे। ओकर ओ पार हे ना, ते हा नरवा हे। अइसे। त तुंहर कहना का हे, तुमन नी देन कहत हो का? ते मतलब हमर लायक नहीं हस रे बाबू, ते छोकरी मांगे बर आए हस। तोर हिम्मत कइसे होइस? कइसे होइस? हमर घर आके तोर हिम्मत कइसे होइस रे? ते भागबे नहीं रे? हैं? तोर मुंह में आगी लगती। गड़बड़ा नहीं। वाह, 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 वाह। छोकरी देखे बर, वहाँ छोकरी, छोकरी देखे, छोकरी देखे। तो कहा का तार के नहीं तो। बाप रे, अतका तुमन ला चीज के घमंड हो गे हे। ठीक हे, कोई बात नहीं, मोरो जगह दिमाग हे, कतका तुंहर चीज हे ना, त मैं हा दिमाग लड़ा के तुंहर चीज ला ना बर्बाद नहीं करहूं, त मोरो नाम चमन नहीं। मोर बेटी बर के ओकर एक ठन चप्पल के पुरता नहीं हे। मोर बेटी बर के एक ठन फुट खिनवा के पुरती नहीं हे। मोर घर मा छोकरी मांगे बर आए हस रे, भांटा से मुरकेट दूं, बता दे। बाबा। ए सियान। फेर ते आगे रे। रा, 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 रा। एक बात हे। हाँ। तुंहर कहे के मतलब ए हे हाँ। कि अमीर घर के बेटी हा गरीब घर नहीं जाए। नहीं जा सके। लेकिन गरीब घर के बेटी अमीर घर आ सकथे नहीं। बिल्कुल ना डोकरी। डोकरा, ओए? कइसे कथे वो? अबे, गरीब घर के बेटी हा अमीर घर आ सकथे। आ सकथे। अउ अमीर के बेटी गरीब घर नहीं जा सके। अउ मतलब? हाँ, बन जाही, बन जाही, सुनत रह। सुन ले, सुन ले, सुन ले, हाँ, सुन ले। हाँ, सुन ले। मैं अइसे कहत हंव बाबा। कइसे? अब तुमन तो तुंहर बेटी ल नहीं देन कहत हव। हाँ, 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 हाँ। अउ तुंहर बेटा हे का? हाँ, एक झन हे मोर हाबे ना? हाँ। तो मोरो घर में ना एक झन बेटी हे। मतलब? बेटी कहे ले बहिनी गा, ओला बेटी के तरह पाले हंव, राखे हंव। तोर बहिनी हे? हाँ, बहिनी हे। अच्छा? हाँ। हाँ। एकदम सुंदर सुशील हे। अच्छा। काम करे बर तो फिकर मत करो। हट रे, हट रे। हाँ, पूरा कमाई धमाई में कोई कमी नहीं हे। अच्छा। तो मैं कहत हंव, हाँ, कि तुंहर बेटी ल नहीं दे हो, तो मोर बहिनी ल तुमन बहू बना लेतेव, कइसे कहिके। ये डोकरी। ये डोकरा। हाँ? ये टूरा के करम फाटे हे का वो, एकर बुद्धि अक्कल ह जागे हे का वो? हाँ? ओकर बेटी ला, ओकर बहिनी ला हमर घर दुहूं कहत हे। डोकरा। ओए। मरत ले कमवाबो। कमवाबो। अउ डोकरी अउ डोकरा आराम से बइठ के खाबो। हाँ। संझा संझा होही तान दुनों झन अंडा रोल दबाबो। हाँ। हाबे, हाबे, बन जाही। बन जाही? हाँ। हे दे। ठीक हे, का होई तोर बेटी, तोर बहिनी आही ना हमर घर? हाँ, हाँ। झुन्ना में झूलही गा। झुन्ना में झूलही। अइसे का? हाँ। हमर घर का चीज के कमी हे? बने करे सियान, खन गेव तो। हाँ। भले तुमन नहीं देहो, ओकर लिए कोई इतराज नहीं हे। अइसे? लेकिन मोर बहिनी तुंहर घर के बहू बन जाही ना, मैं अतकीच में बहुत खुश हंव। हाँ। तो ठीक हे सगा। तो कब लेके आंव मोर बहिनी ला? कति मड़ाबो नो? कति म बलाबो? हाँ, कति म मड़ाबो? मोर दाल पूरा फ्री, तत्काल कहूँ काली आन देथंव मैं धर के। काली? हाँ, इहें शादी कर देबो, इहें। हाँ, तुंहर हिसाब से शादी कर देबो। हाँ, इच में, वाह। इच में शादी कर देबो। हाँ। इच में। वाह, गोड़ हाथ इच में करथे गा शादी बिहाव ला। हाँ, इच में शादी कर देबो। ले, ठीक हे ता। हाँ। हैं, त मैं कालीचे लेके आत हंव मोर ते बहिनी। कालीचे लेके आ तोर बहिनी ला। हाँ। अउ हमू मन हमर बेटा ला, ये धमतरी में रथे नहीं हो। हाँ, हाँ। फोन करके बलाबो। हाँ। ते आ जाही। ले बला लुहू ओहू ला। हाँ। अउ मैं लेके आत हंव। अच्छा, अउ थोरे कुछ कहेंगे? अउ काय? एक ठा। हाँ। हमर सामाजिक नियम हे। अच्छा। हाँ, सुख पइसा का पटाए लागथे। अरे। 420 रुपया। अच्छा। अगर ओला पटा देते तो बहुत अच्छा होता। 420 रुपया? हाँ। 420 रुपया कथे डोकरी। 1 लाख मांग, 2 लाख मांग, 10 लाख मांग, 420 रुपया। नहीं, नहीं, नियम ले विरुद्ध में नहीं मांगों। हाँ। हाँ, उही ला पटा देव, तहन मैं तुरंत जात हूँ। 420 रुपया? हाँ। अच्छा, तो लानहू त देबो कि अभी देबो? तुहर विचार, अभी दूहू त अभी दे सकत हूँ। हाँ, तो एकर ले दे देथन वो। हाँ। जा डोकरी गोदरेज ले लान रे। ये वो। ओए। मोर देना बैंक ले निकालही वो। तोर देना बैंक ले लान। जा। मैं जा। जा। मैं जात हूँ। अभीच देत हूँ तोला। अभी कैसे ठगाए तुमन? अभी मजा चखाहूँ तुमन ला ना। कहाँ ये? ओए। ये ले। हाँ बे। 420 रुपया। ले चल, ठीक है। अउ तुमन हा जल्दी आ जा। हाँ। हाँ। ले ठीक है बाबा। हाँ, ले। ले मैं जात हूँ। चल डोकरी, जेला खोजत रहेन तेला पाए। हाँ। ले तो। अब मोर बहिनी हे कहिके कहे बर तो कहि डारे हों। अब मोर तो एको झन बहिनी नइ, अउ मैं लड़की देखे बर आए रहेंव, दोनों भाई बर लड़की देखहूँ अइसे करके। लड़की तो मिल गे रहिस, लेकिन ओमन अमीर घर के, एकर नाम से हमर गरीब मन ला नइ देन अइसे बोलिस हे। अउ महूँ ह जोशे जोश में मोर बहिनी हे अइसे कहिके कहि डारे हों। अगर ये बात ला अमर सिंह जानही तो का कही, तो मोला जाना चाही, कुछ भी बहाना तो बनाएच लागही। हाँ, आप हो चारी यादव जी, 101 रुपए से सम्मान राशि भेजे हो। नाचा परिवार गांधर की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले। सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले। ओ आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले। ओ आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? ये दे ले ना। अबे ले, अमर सिंह। ए भैया। ओए। ओहो। तोला घरेच में रबे कथों जी, कहाँ चल दे? घरेच में रबे, घरेच में रबे। अइसने ते लड़की देखे जाबे जी। अरे भाई, मैं का बताऊं? का बता, मैं तोला कहाथों ना, ते सगा सोदर जाथस तहान खाए पिए बर भुला जाथस। ये दे सुन ना। हैं? अच्छा जगह में गे रहेंव। अच्छा जगह। लड़की भी मिल गे रहिस हे। लड़की मिल गे हे? एक झन नहीं, तीन तीन झन लड़की। एक ठन घर में तीन लड़की? तब जी मैं पसंद कर डारे रहेंव। ठीक, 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 ठीक। कैसे? त एक झन ला ते राखबे, दू झन ला मैं राखहूँ। वाह। हाँ। वैसे बात नहीं। कैसे? मन पसंद पूरा कर डारे हूँ। हाँ। बड़े लड़की ल मैं हा, हाँ। ओकर बाद छोटे ला तोर बर पसंद करहूँ कहिके। त कैसे होइस गा? अरे बातचीत हो गे रहिस पूरा तय। ओकर बाद लास्ट में मोला पूछथे, हाँ। अरे बाबू तोर जमीन जायदाद कतका हे? ये बाबा। मैं साफ बताएंव, हाँ। 40-45 डिसमिल हे बाबा, अइसे कहिके। का झूठ लबारी गोठियाथे भाई? ओतका ल सुनिस तहान तो कुर्सी बैठे रहे तेला उठा दिस। ये बाबा। ता? दादा। का मार दिस। यहाँ। हे, तोर कैसे औकात होइस हमर घर में आए के रे? अरे? अइसे कहाथे, एकदम मोला धमकी लगाथे। अतेक बड़ गौंटिया घर में का? सगा आए हस? हाँ? तोला शरम लगना चाहिए। यहाँ से निकल, यहाँ से भाग, मारों का झापड़। हे? मतलब वैसने किहिस होही। हाँ, वैसे किहिस। एकदम वो तो इतना बेइज्जत, का बताऊं मैं। ये बाबा। तब जी, ओकर बाद महूँ जोशे जोश में आएंव, हाँ। महूँ कहि देंव, रहा तो सियान हे, अमीर घर के लड़की गरीब घर नहीं जाए, हाँ। लेकिन गरीब घर के लड़की अमीर घर तो आ सकथे ना, अइसे कहिके। हाँ। खन गे ओमन ह। ये बाबा। ता? हाँ, हाँ। महूँ कहि पारे हूँ। अरे, ए दे सियनहा, मोरो एक झन छोटे बहिनी हे, हाँ। तुंहर लड़का बर शादी करतेंव, तुंहर बहू बना लेतेंव का, अइसे कहिके। ये बाबा। हाँ, ओमन खन गे। हाँ। ता? अब कइसे करों मैं हा? ये तो बड़ा विचित्र उल्टा पुल्टा काम करके आए हस भइया। कइसे? हैं? अब ते लड़की देखे बर गे रहे हस, लड़की ला नइ देन किहिस, त ते कहि दे, सियनहा मोर घर में लड़की हवे, तुंहर लड़की नइ देंव तो हमर बहिनी तुंहर घर दे दूं, ते खन के आगे। अब ये दे, देख अमर सिंह। अब हमर घर कोनो बहिनी नइ हे, अब कोन बहिनी ला ते ओकर घर भेजबे, ते समाज में फंसबे, डांड बोड़ी देबे भइया। वाह, समाज में नइ फंसों यार। वो समाज के आदमी होके ना, हाँ। चीज के इतना घमंड हे ओला, हाँ। ओकर सेती ओकर तीन-तीन झन बेटी अभी तक बाढ़े हे, शादी नइ होत हे। अरे दादा रे। तब जी। तब कइसे करबे? ओला सबक सिखाना पड़ही। त कइसे करबे? ते एक काम कर। हाँ। ते बन जा मोर बहिनी। हाँ? हाँ। ते लड़की बन, अउ मैं तोला ओकर घर लेके जाहूँ। तोर दिमाग खराब हे भइया। कइसे? अरे मैं डौका लोग कइसे डौकी बनहूँ यार? अरे नाटक यार, नाटक बस करना हे। अच्छा। ते लड़की बन, हाँ। ओकर घर में जा, हाँ। अउ इतना वो बिरबिन मत आवे ना। हाँ। झन पूछ। अच्छा। समझ गे? मतलब 420 काम करना हे। पक्का, अच्छा, बिल्कुल दिमाग लगा के आए हस भइया। ठीक दिमाग लड़ा। हाँ, मैं ओकर घर लड़की बन के जाहूँ, हाँ। साड़ी पहिन के जाहूँ। अच्छा। हाँ, तहान ओमन तो हमर बहू ए कहिके हमर मनमाने मोला काम बूता करवाही। हाँ। तहाँ ओती मैं बूता ल बनाहूँ। ओती तो जानत हस। हाँ, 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 हाँ। ले। त एक बात हे। कइसे? हमर घर तो एको ठन साड़ी लुगरा मुगरा नइ हे, कइसे करबो? हाँ यार। अब कइसे करबो बता? लड़का च लड़कन कहाँ के साड़ी पाबो? हाँ, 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 हाँ। भइया, भइया, भइया। कइसे? मोला याद आगे। ओ हमार ममा दाई हमर घर आय रिहिस ना, हाँ। त नहा खोर के एक ठन लुगरा ला अड़गसनी म सुखो दे रिहिस। अइसे? ओला मैं भुला गे, तेला घिरिया घुर के भीतरी म राख दे हंव भइया। राखे? हाँ। ये तो वो अच्छा बात हे। हाँ। खर्चा बाँच गे। खर्चा घलोक नइ लगे। कहाँ हे? आन तो, आन तो। मैं लानत हंव, जा, लानत हंव। ना। देखत रह भइया। हाँ। ए दे भइया। ए ममा दाई के लुगरा हरे। या, भइगे राखे हर भइया। ले चल। ए लुगरा ला पहिनो। हाँ। बड़ा विचित्र हे तो बड़ा ढंग के, कइसे ढंग के नइ पठू, समझ में नइ आथे भइया। हैं? अब ते मोला डौका लोग ला डौकी बनात हस, अब लुगरा ला तो पहिन डारहूँ, लुगरा ला पहिर के ओकर घर चल दूँ। चाय बना कही, चाय ला बना डारहूँ, खाना बना कही, खाना ला बना डारहूँ। अउ का होगे? वाह। बिस्तर लगा कही लगा डारहूँ। वाह। ते चुप रह कही चुप रह डारहूँ। त वो दा कइसे होही दादा? अरे ते ओतका धुर ला भील का बात। हे कोई बात नहीं। ओतका धुर ध्यान मत लगा। दिमाग लगाना हे जइसे भी करके। हाँ। ते रात ते लुगरा पहिरे जान डार। ए, मैं लुगरा पहिरे जान डारथों भइया। मैं कति दिन लुगरा पहिरे सीखे हंव जानथस? कते दिन? एक दिन मैं हा तरिया में ना गरी खेलत रहेंव। अइसे? हाँ, हाँ। गरी खेलत रहेंव। हाँ। अउ उच करा हमार डोकरी दई हा पथरी में नहात रहय। हाँ, पथरी में नहात रहय, अउ मैं गरी तरिया में खेलत रहेंव। ओ, हमर डोकरी दई नहा के निकलिस पथरी में, लुगरा ला अइसे करत हे, अइसे करत हे, अइसे करत हे, अइसे करत हे, अइसे करत हे। मैं सबला चुपे चाप देखत रहेंव। या। हाँ, हमर डोकरी दई एकदम लुगरा ला अइसे कर लिस, अउ अइसे करके टीप ला धर लिस, अउ टीप ला धर के ना, एला, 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 एला अइसे कर लिस, अउ अइसे करके अइसे गठिया दिस, अउ एला अइसे करके अइसे गठिया दिस, अउ एला अइसे करके, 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 वाह। एला भीतरी दहा खुसेर दिस। हाँ, अउ ये बाँचे रिहिस ततका ला ना, हे डारे नारे, नारे ना नारे, नारे नारे ना ना, हे डारे नारे, नारे ना नारे, नारे नारे ना ना, हे डारे नारे, नारे ना नारे, नारे नारे ना। हो गे। हम लड़की हैं कमाल के, वाह। हम लड़की हैं कमाल के। रात ओ भैया मोरी राखी के बंधन को निभाना, ओ भैया मोरी वादा किया है वो निभाना, ओ भैया मोरी, ओ टंग टंग। हट! पागल कहीं के। रात तोला पूछथों, एकदम डोकरी दाई के सीखे हो कहाथस, कोते माईलोगन इसने साड़ी पहिरथे रे? कइसे बनत हे गा? इसने पहिर के जाबे, तो मार नइ खाबे? हे दादा, हे अल्लाह, हे दादा। अल्लाह। बड़ा ढंग के दादा। अइसे पहिर यार, नावा नेवा नीन दुल्हिन मन कइसे पहिर रथे? ये तो बड़ा कलंक हो जाही। उसने साड़ी पहिरना हे तोला, पता नइ चलना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। समझ गे? ठीक हे भैया। तब तो यार। ओती धर, ओती धर, ओती धर। हाँ, ले, एती ल धरत हँव। देखत रह, अभी पहिरत हँव मैं साड़ी। एकदम अइसे साड़ी पहिनहूँ ना, तो पता नइ पाय भैया, देखत रह। हाँ, अइसे, अइसे, अइसे करके, अइसे, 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 हाँ, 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 अइसे। एला ऐसे करके, ये दे, अभी कैसे दिखिस हे? ये दे भैया, ये दे। देखत रह। हाँ, अब मैं ओकर घर जाहूँ ना, देखत रह, ओकर घर ला बिरबिन मता के आहूँ भैया। चेहरा नहीं दिखना चाहिए। नहीं दिखे, नहीं दिखे। ये दे जी, ओकर एकदम घर ला आगी लगाहूँ, देखत रह। ये दे, अभी कतका बड़ महाजन हे, कतका बड़ गौंटिया हे ना भैया। मोला ओकर घर जान दे, देखबे कैसे करहूँ तेला। ए दे। ये अभी दिखे हस, एकदम प्यारी बहना कस। चलबो? जाबो? ले चल। ले चल, चल। चल, चलथन त। चल, जाबो, चल, चल। चल। चल भैया, चल। चल, मैं देखे हों ने। हाँ, हाँ, चल, चल, चल। तोला तीर मा बइठार के। ये बाबा, ये बाबा। देखत रहिथों मैं निहार के। या, या, या। तोला तीर मा बइठार के, देखत रहिथों मैं निहार के। हाँ, तोला तीर मा बइठार के, देखत रहिथों मैं निहार के। कोन संझा, कोन बिहनिया, अउ कोन मुंधियार के, देखत रहिथों मैं निहार के। हाँ, तोला तीर मा बइठार के, देखत रहिथों मैं निहार के। सजा के, नाम दुल्हनिया दूल्हा बना के, ओ ठोयन मातर गहना सजा के, नाम दुल्हनिया दूल्हा बना के, जी रहिथे तोरी माया, जी रहिथे तोरी माया, परिवार के देखत रहिथों मैं निहार के, तोला तीर मा बइठार के, देखत रहिथों मैं निहार के। कोन संझा, कोन बिहनिया, कोन मुंधियार के, देखत रहिथों मैं निहार के, तोला तीर मा बइठार के, देखत रहिथों मैं निहार के, हाँ, देखत रहिथों मैं निहार के, देखत रहिथों मैं निहार के, हाँ, देखत रहिथों मैं निहार के, हाँ, देखत रहिहूँ मैं उघार के, देखत रहिहूँ मैं उघार के, देखत रहूँ मैं उघार के। घर आगे न ओकर। ये दादा, हाँ, ये घर नहीं दादा। तो, हाँ, हाँ, ये दे, ये घर हरे, देखत हस? बड़े जान गौंटिया घर हे दादा। हाँ, वो दे, राम कुमार साहू लिखाय हे ना। ई घर हरे? ई घर हरे। ये बाबा। ता? ले आवाज कर भैया, चिल्ला, चिल्ला। चिल्ला। आवाज देत हों। हाँ, हाँ, ते ही कर रहे रहा। हाँ, हाँ। कहाँ हे सियनहा हो? ये कोन हे बेटा रे? वाह, मैं चिल्लात हों ते चुपचाप रह। हाँ, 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 हाँ। ता? कहाँ ए सियानी? कॉलेज मन कहाँ हे? ए सियनहा! ए, कोन हो जाय? कोन हे तू चिल्लावत हे वो? कोन, को जान दाई, कोन आहे ते? ए दे ले, एक ठो खड़ा कर। आय? को जानी? खोला, खोला। जाना देखना कोन आहे? ये खुद रहूगा। या, सियानी, आई। पाँव परत हों। ते हरस। ता? खुशी रह गा। मैं कहे रहेंव नहीं, हाँ। मैं जबान के पक्का हूँ। भारी सुंदर। मैं जबान दे देंव, यानी वो पूरा होही। ये, रातो, रातो, रातो। हाँ। तोर बहिनी लाने हस? आने हों। कते करा हे? वाह, बहिर में हे। बहिर में हे? हाँ। बहिर बइठे हे? वाह, बहिर में खड़े हे वो। आई, ये डोकरा। कइसे कथे वो? छोकरी लाने हों कथों ओकर बहिनी ला। काकर बहिनी ला? आई वो आ रहिते हो। अच्छा। हाँ, वो लाने? हाँ, लाने हे। अउ हमन तो इहें ला आज अवइया रहिस वो। हमर सागर हा। सागर हा। अउ अभी पता नहीं। बला, बला। नोनी मन ला बला ना। ये रे, ये दुर्गा लक्ष्मी सरस्वती हो रे। ए सियान। कैसे? ये दे मैं कहे रहेंव ना। हाँ। मैं मोर बहिनी ला आन दे हों। अच्छा। ठीक है ना? हाँ, हाँ, हाँ। ये दे मैं बता देत हों। हाँ। ए, ओए। सुन ना। हाँ, हाँ। ये दे मन हरे, ये दे डोकरी, ये दे डोकरा। हाँ, हाँ। अउ ओ दे मन ओकर बेटी, ये तीनों झन। अच्छा। जानथा? हाँ, हाँ, ठीक है भैया। अउ मैं ह ना, हाँ, हाँ। तोला यहाँ छोड़ देत हों, हाँ। ओकर बाद मैं बहाना बना के घर जात हों। घर जात हों। घर जात हों। हाँ, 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 हाँ। अउ एती ल ते निपटबे। हाँ भैया, देखत रह ते, चिंता फिकर मत कर। अउ कहूँ एती ओती होइस ना, हाँ। तुरंत मोला फोन लगाबे। हाँ, हाँ, हाँ। तुरंत मैं आहूँ। ते दौड़त आबे, हाँ। ते धनिया बोबे, तहन मैं पताल मिर्चा जगाहूँ। वाह। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, है? हाँ भैया। मैं कहि देत हों, जा। ठीक है भैया, ठीक। ए सियान, ओए? ए दे, हाँ। ए दे मोर बहिनी ल आन डारे हों, अब तुम्हारे हिसाब से शादी ब्याह ए डहर करहू। काबर मैं नहीं रह सकूं भाई। ते हा झनी लाए गा, हमन ओकर बर छे-सात ठन झुलना बांध डारे हन, तोर बहिनी झूलते रही। ऐसे? हाँ। काबर मोरो काम पड़े हे, ओ डहर जात हाँ, ले जा, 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 जा। ठीक है ना? जा, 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 ले चल, ठीक है। ते घर ले निकल तो, तोर बहिनी के आंगर जांगर चिकना निटोर दूहूं नी, त महूं बाप के बेटी नी हों। नोनी रे! काय वो? ये दाई! काय? बहू आहे रे, बहू आहे रे, ये दाई, बहू भौजी आगे? भौजी आहे तोरे, भौजी आहे रे। सही। गाँव की? ए सरस्वती। दाई। अरे ओए। लक्ष्मी। भौजी आगे वो? भौजी तोर आगे बेटी। कहाँ है, कहाँ है? वो दे दुआरी में ठाड़े हे। सुंदर पानी ला धर लो, अउ वहाँ वीडियो टीवी में करथे, तिसने कलश मढ़ा के अंदर तनी लानो। आओ रे, आओ रे, तुहर भौजी आ गई, आओ रे। चला जाबो रे भौजी, देखो पानी सुंदर हो जाई। ये भौजी। आई का ये नोनी? ये दाई, हाय, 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 हाय। भौजी के बोली अउ दुकान के गोली तो मोर छाती ला हुल मारत। मोरो छाती ला तो हुल मारत। ईमान से भौजी। भौजी उड़ाथे मोरे मन आगास मा। ईमान से भौजी, हाय, हाय, हाय। भौजी उड़ाथे मोरे मन आगास मा। आही राजा मैं बइठे हँव आस मा। हाँ, भौजी उड़ाथे मोरे मन आगास मा। आही राजा मैं बइठे हँव आस मा। नाच मोर रुनझुन रुनझुन, गाय मोर गुनगुन गुनगुन। नाच मोर रुनझुन रुनझुन, गाय मोर गुनगुन गुनगुन। जाहूँ मैं पिया के साथ मा, भौजी उड़ाथे मोर मन आगास मा। आही राजा मैं बइठे हँव आस मा। हाँ, भौजी उड़ाथे मोर मन आगास मा। आही राजा मैं बइठे हँव आस मा। सरस्वती। हाँ। ये दाई, देख तो भौजी ला रे, भारी सुग्घर दिखत हे। ये दाई, ये सरस्वती। काय? देख तो रे भौजी ला रे। ये दाई, काय या भाया, जूता ला पहिन के आहे या, देखत हस? आई, आई, आजकल मॉडल जमाना या, उला लड़की पहिनथे, उला ये दाई, ये सरस्वती। काय? जा, ये पानी दे दे भौजी ला। भौजी। आई, काय नोनी? ये दाई, बने बने भौजी। हाँ, बने तहन दाई। अउ एम कहीं तकलीफ थोरे होइसे? नहीं, नहीं, सुंदर अकन आए हन। हाँ, हाँ। आई। भौजी, हाँ, हाँ। आ ना गोड़ धो ले। आई, ते छोटे नोनी हरस का या? ते कइसे जान डारे या? ये हमर भैया बताय रहिसे। हाँ। छोटे हे कन पतली दुबली हे, ऊंच अकन ले हे। हाँ। सुंदर अकन लंबा लंबा बाल हे, चिकन चिकन गाल हे, अइसे कि बताय रहिसे या। गौ की? गौ की? भौजी वो। ओए। तोर मुहूँ ल देखा ना। ये दाई, हमला लाज लागथे, उसने नहीं कभी कभी। भौजी, हैं? हमन नारी चन भौजी, नारी चन भौजी, नारी चन या। नारी चन या, फेर मैं ह दूसरा किसम के नारी हूँ या। ते कइसे या? ये दे बर बिहाव होवत हे त नहीं या। हाँ, हाँ। भौजी, हाँ, हाँ। हमला नहीं छोड़बे ना। नहीं छोड़न दाई। गौ की? तोरे संग रहबो दाई, गौ की? भौजी, हाँ। संग में नहाबो, संग में खाबो, संग में सुतबो, हाँ। हाँ। भौजी, हाँ। गोड़ धो ले चल। आई, कति करा या? ई करा या। आई, ई करा धो डारँव। धो डारना या। आई, बड़े जान बखरी। धो, धो, धो जल्दी। काय, काय सारी जगह हो बखरी में या? भांटा, पताल, मिर्चा, धनिया सब हे या। आई, एमन नान नान मन धनिया या। हाँ, हाँ, हाँ। ई करा धो डारथँव। धो डारो। आई, ई करा धो डारथँव या। जा रे धनिया में पानी, जा रे धनिया। ये भौजी, सुन ना। ओए। अउ ये खड़े हे ना या? हाँ। ते तो ननद दुर्गा हर, जा पाँव पर लेबे या। आई, इहा। त या। कोने? दुर्गा तो ननद हरे। अई बड़े हरे। बड़े हर, जा पापा ले। अई एकर नाम दुर्गा। हाँ। ये दाई, त ये दुर्गा कइसे बघवा छोड़ के ठंग ठंग ले खड़े हे दाई? नाम के भौजी, नाम के यार। अई। जा पापा ले। हाँ, हाँ, हाँ। अई पाँव परत हों या चंदा नोनी माँ। खुशी रह भौजी, ये दिन के आत रहे तोला जोड़ा बेटा दे देतिस ये दाई। दादा, मैं मर गेंव दाई। ये दिन के आत ले तोला जोड़ा बेटा दे कथे, मैं कइसे बेटा होहूँ दाई? छे, वो बात ला छोड़ ले, हाँ। आ तैं मगन हो जा। मगन हो गे, मगन। सुनत हस भौजी? अई तोर नाव का नाव नहीं बताया? मोर नाव तो सरस्वती हे। सरस्वती? आ सुनत हस? ये दाई सरस्वती। हाँ। अक्कल देवइया बीना बजइया सरस्वती मैया। कतका सुंदर तोर बाल, कतका सुंदर तोर गाल, कतका सुंदर तोर चाल। सरस्वती नोनी, काय? मोला चुम्मा दे दे। हाँ, वो, सुन ना, हाँ। ये भौजी। ओए। सच्ची कहे तोरे आवन से हमरो। ईमान से भौजी। सच्ची कहे तोरे आवन से हमरो अंगना में आए बहार भौजी। ए भौजी, अंगना में आए बहार भौजी। लक्ष्मी के मूरत, ममता के सूरत, लक्ष्मी के मूरत, ममता के सूरत, लाखों में एक हमार भौजी, ए भौजी, लाखों में एक हमार भौजी। सच्ची कहे तोरे आवन से हमरो, सच्ची कहे मोरे आवन से हमरो, अंगना में आए बहार भौजी। अंगना में आए बहार। आए बहार भौजी, अंगना में आए बहार भौजी। ये देख, ये देख, ये देख, ये देख, कइसे करत हे? ये देख, ये देख, ये भौजी, ये भौजी, ये भौजी। कइसे करत हस या? अभी बने फुर्सत लागिस हे रोगहा। तो कहे? अई का या? एक ठा तोर अकल नइ हे। काय होगे? ये दाई, मोला सुन ना। हाँ। ये तो वो अइसे गले मिलथे, ते तो दाई वहाँ हकरस हकरस करथे भाई के, हाँ। अई ननद भौजाई उसने हँसी मजाक होथे, हाँ? हाँ, हाँ। सुन ना, अउ दाई कहाँ हे? एता अभी। दाई वो, भौजी आत हे। तियारी में रहे रा। आई। अब्बड़ सुंदर दाई, अब्बड़ सुंदर वो। दाई, अब्बड़ सुंदर, मोर बेटा तो उसने हावे रे। भौजी। ओए। जा, तोर सास के पाँव पर ले। आई, हमर सास हरे। तोर सास के नाव कमला हे। आई। हाँ। हमर सास के नाव कमला। कमला। हाँ, डौका कहूँ हमला। का कहे? आई, कहीं नहीं कहत हन या। भौजी, हाँ, हाँ। इही तोर असली माता पिता हे। हाँ, हाँ। तोला इही तारही, इही बोरही। पाँव पर ला। पाँव पर ले, ठोकर के मारे पाँव पर ले, हाँ। भौजी वो। भारी सुंदर हे टुरिया। भौजी, ते हमला बने लागथा। महूँ ल बने लागथा गौ। पाँव पर ला। हाँ, हाँ। आई पाँव परत हों या सास डोकरी माँ। खुशी रह बेटी, तोर हाथ के चूरी, तोर मांग के सेंदूर अमर रहय दाई। ये दाई। सरस्वती रे। काय? बहू हा। लाखों में एक हे। जबरदस्त हे वो। हाँ। जबरदस्त से देखहू तो तुमन ला उठा उठा के पटकहूँ अभी। सरस्वती। काय? गौकी 60 बीड़ा तीर दिही कस लागथे रे चिखला में रे। गौकी। दाई। ओए। सुन तो। आ दादा का आत का? वो काला ही बफरा हस, ये होय। सुन ना, हाँ। रात वो भौजी आ गे, सबो तियारी हो गे, त भैया कहाँ हे वो? ये तोर भैया आवत हे नहीं वो डोकरा। ओए! ये दे आ गे हे बेटी, गुरुर गुरुर करा। सागा। तेरी पायल बजी जहाँ मैं घायल, तेरी पायल बजी जहाँ मैं घायल हुआ वहाँ। सुना जो तेरी पायल हुआ रे मैं तो घायल, जाऊँ तो जाऊँ कहाँ? आजा मोरे रानी, जला दे ये जवानी, उठने दे दिल में धुआं। तेरी पायल बजी जहाँ मैं घायल हुआ वहाँ। तेरी पायल बजी जहाँ मैं घायल हुआ वहाँ। मम्मी! ये डोकरा, हमर का बाबू आ गे वो। मम्मी! हमर का तो बाबू आ गे वो। अउ आ गे। बने करे डोकरी, बने करे। कइसे? एके झन बेटा रहिस, एक ठन अउ होय ते बने करे। ए बाबू आगे कथस वो। सागर बाबू हरा। अरे, मैं कथे, अउ डोकरी कइसे हो गे रे, अइसे कहा। अरे। मम्मी! बेटा। ये घंटा पानी रहते रे। खुशी रह। पापा रह ना। खुशी रह। अरे, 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 मोर सुंदरी बहिनी मन। दाई वो। खुश रहो, खुश रहो। बने हो। अरे वो, ये दाई भैया। ए सुंदर। भौजी वो, भैया आगे। भैया आगे रे। हाँ, भैया। भैया आगे, भैया खुश हो जा, खुश हो जा। खुश हो जा, खुश हो जा, भैया आगे, भैया आगे। अब मजा ल बताहूँ तोर भैया के।